ले, रसोई का काम तो निपट्या, ये बस थाणे में बुहारी मारनी रह रही है अर कूड़ा गेरना रह रहा। तमन्ना। हाँ बेबे। न्यू कर, मेरे गेल्या चाल, घाम घणा हो रहा है, मैं तो बुहारी मार दूंगी थाणा में, अर तू कूड़ा गेर दिए भाज भाज। बेबे रुक जा, थोड़ी देर में करूंगी, रील बना ल्यूं हूँ। ए, हो री सै तेरी रील, उठती ए इनकै लागै है। थोड़ी देर में के, घाम देख के जोर का हो रहा सै, उनने भीतर भी बांधणी है। चल। थम चालो, मैं आऊँ, या रील बना आऊँ। ओहो, थम चालो, मैं आऊँ सूं। जब मैं न्यू कह रही मेरी गेल्या चाल, सिर और फोड़ दिया इन हाथां नै, डाट ले एक जगह। चल। चलो ना बेबे, आ रही हूँ। तमन्ना, ये चीज ठीक कोन्या। तेरे खातर पहला घर का काम जरूरी होणा चाहिए, ये तो ठाली टेम के काम सै। एक रील बना के आऊं हूँ। ए बेबे, ठीक सै, तेरे तै जीतणा मुश्किल है। बेरा ना किसने भूत पाड़्या है। नहा लिया देवर? हाँ भाभी, नहा लिया मैं। ठीक सै, जा तावळा सा तैयार हो ले, ना तो लेट हो जाएगा। और मेरा टिप्पन कर दिया पैक? ओहो देवर, रोटी तो मैंने बना दी, अर टिप्पन पैक करना भूल गई। न्यू कर, तमन्ना पे पैक करवा ले। कोई ना भाभी, उस पे करवा लूँगा टिप्पन तो मैं पैक। हाँ देवर, आज थोड़ी सी वार हो रही थी, डांगरां के काम में लेट होगी मैं। भाभी, राम ने मौसम इसा कर राख्या है, घर का काम बनदा ही कोन्या टाइम पे। और के देवर, और बाहर के काम में तो घणी दिक्कत आ जाए। कोई ना, तू बातां में ना लागे, वार हो जाएगी। अर एक दो रोटी खा लिए, कदे न्यू होए खाली पेट चल्या जा। ना, खा जाऊंगा भाभी। ठीक सै। ठीक भाभी। इसकै भी कत्ती समझ में ना आती, या तमन्ना न्यू भी ना सोचती, अक ले यो आदमी सारा दिन बाहर काम करे है, कम से कम इसका टिप्पन, कपड़े लत्ते ये तो टेम पे दे दूँ इसने तैयार। पर ना, बेरा ना वो किसने भूत चढ़ाया है इसके सिर पे इंस्टाग्राम का, इसी लागी रह है। Our new भी ना सोचती कि बाबू ने ये काम पसंद कोन्या, मैं थोड़े कम कर ल्यूँ। ओहो, यो गाना तो ट्रेंडिंग में चल रहा है, पर इस पर रील ना बनाऊं। सुणे के? मेरा टिप्पन पैक कर दे, ड्यूटी पे लेट हो रहा हूँ मैं। हाँ, यो बढ़िया है, इस पे बनाऊं। अरे, मेरा टिप्पन कर दिया के पैक? यो और भी ट्रेंड में। देख, इस लुगाई ने सुण दी हो तो मेरी, इस फोन में ही ध्यान राखे जाओ सारी हाण। हाँ, के कहो थे? बोल रहे थे के? ना, तेरे तो कान जमा बहरे हो लिए इस फोन के चक्कर में। के कहो हो? मेरा टिप्पन पैक कर दे। दिखता कोनी, मैं काम कर रही हूँ, बेबे पे करवा लो। तेरे खातर तो यो काम सब तै बड़ा है। और यो के काम कोनी? जाके चुपचाप मेरा टिप्पन पैक कर दे तू। एक रील बना ल्यूं हूँ जी, डिस्टर्ब ना करो। तन्ने और तेरे इस फोन ने दीवार में भिड़ा के मारूंगा किसे दिन। डिस्टर्ब ना करो तन्ने, घर के काम तो करने कोनी। सारा काम करके जब ही करूँ हूँ यो काम। भाभी लागी रहे सारा दिन, करे तू काम है। हाँ, थम तो देखो हो सारा दिन भर बैठ के। तू मेरा टिप्पन पैक करे, किमे लेओगी? करूँ हूँ। यो इसका फोन किसे दिन घर का नाश करवाओगा, देख लिया। ये पानी के भरे ठाणा में दंताली भी ना फिरती, इतना औखा हो जाए काम करना। हाय प्रिया। हाँ माँ। के बात बेटी, तेरा इब ताई काम ना निमट्या से? माँ, कितना निमटा था। पहला तो रोटी बनाई सुरेश की, वो ऑफिस में जाण खातर तैयार हो रहा से। अर फेर यो डांगरा का थाने बेरा है कितना हो जाएगा। अर जब ना करया तो सांझ ने दुगना पाओगा, करना मन्ने। ये वा बात है, ठीक से। मैं कोडबर गाम में गई थी, उनके गीता में भी जा आई प्रमोद अर के। तो माँ, वा तमन्ना के करण लाग रही से रे? माँ, उसका तो के बताऊं, बिना बताए बेरा रहे सबने, अक के करण लाग रही है। 15-20 दिन से उसके सिर पर भूत जो चढ़ रहा है उस इंस्टाग्राम का, उसे में बड़ी रहे है। खा लिए बेबे इसने अर इसके फोन ने। बेरा ना के करके थम गया बहू भी। के करूँ तो माँ, इब बता, our new कह दूँ तो तने बेरा है उसके स्वभाव का, चिड़चिड़ा कितना से, वो लड़ाई कर बैठेगी। इससे बढ़िया तो मैं अपना काम मैं कर ल्यूँ। हाँ, न्यू तो बेरा ए से, कह देंगे तो और खाना पीना भी छोड़ के बैठ जाएगी। ना, रहण दो, मन्ने काम करती ने किमे जोर ना आवे, इसा किमे ना घिसे मेरा, मैं तो आप कर लूंगी। लड़ाई ते तो यो अच्छा। ठीक से, देख ले, जा तू कहती हो तो मैं समझाऊं उसने। माँ, समझा के तो देख ल्यो, बात घर के काम की कोनी, पर उसका इतना पागलपन ठीक कोनी इस चीज का। और थमने बेरा है, बाबू ने भी कितना एतराज है इस बात पे। तने बल्कि सुरेश ते क्यों ना कह दी थी? वो थोड़ा धमकावे समझावे तो वो अलग बात थी। माँ, के धमकाता कोनी, ये भी मैंने टिप्पन की कही थी, अक उस पे पैक करवा लियो, उसने कितना कही होगी टिप्पन की। उस बात पर भी लड़ाई करण लाग रहे थे दोनों, फिर के फायदा उस चीज का? अक मैं तो सुरेश तै कहूँ, अर फिर वे आपस में लड़े। ना ठीक सै तै, मैं ही कह के देखूंगी, मान जाएगी तै। माँ, न्यू तो कहिए ना, अक घर का काम ना बनता प्रिया पे एकली पे, अर बेटा ये चीज ठीक कोन्या, ऊं समझा दिए। ना बेटी, तू चिंता ना करे, मैं तरीके तै ही बात करूंगी उसतै। ठीक सै माँ, कर लियो बात। अर बाबू भी बूझे था, बैठक आगे बैठे सै, एक बार मिल लियो बाबू तै। ठीक सै, वो तो मैं बता के तो गई थी, पर भाई बात सै थोड़ी बार पाछे फेर भूल जा है। कोई ना माँ, मिल लियो जाके, के कहते पूछ लियो। ठीक सै तो। के बात, सो गया के? आ गई के? हाँ। सो के गया, बैठा था, फिर बैठे बैठे लोट गया आँख सी ला के। के कहवै था? प्रिया न्यू कहवै थी कि बाबू याद कर रहा था। कहूँ था के, तो सवेरे अपना सत्संग में चली गई, मैं रोटियां की बाट देखण रहा हूँ। सत्संग में ना गई थी, वो उनका प्रमोद का बान बैठा हुआ थे, उनका जा रही थी। अच्छा, बान बैठे थे, मन्ने के बेरा, मखा थारा गीतां आला प्रोग्राम सारी न्यू रहा है। बता के तो गई थी तन्ने, के बात है? जब दिमाग पे तो उतर जा सै बात। तो कोनी ध्यान रही, मैं कहना रहा, फिर रोटी आला किमे करवा दे, रोटी कोनी खाणी के? सवेरे चाय घूंट पी राखी है बस। रोटी तो प्रिया न्यू कहवै थी बना राखी सै। मन्ने के बेरा, मैं तो उरे बैठा हूँ। अरे एक बात और है, न्यू कहवै था या बहू लागी रहे काम की सारी हाण, उसने भी कह दिया छोरनी बहू ने, गैल लाग के दोनों जणी करे, सुथरा लागे। कह तो द्यूं, पर वा ए बात सै, उसने तो फोन ने तो फुर्सत कोन्या। बेरा ए ना के पाया रह सै, सारी हाण फोन ने ठाए खड़ी रहे है बस। ये फोन पाना अच्छी चीज तो सै कोनी, और आगे इनकी सलाह है। वा तो हमने लागे सै अक अच्छी चीज कोन्या, उसने तो बेरा ना फोन ते न्यारा कुछ नहीं दिखता। सब क्यां ने खाणे पीणे ने भी तजे रहे सै उसके ऊपर। 24 घंटे फोन में। हाँ, बाबू। हाँ भाई। के बतलाण लाग रहे? अरे आ जा रे। आ जा, उरे आ जा। हो लिया तैयार तू? तैयार तो हो लिया माँ, लेट भी हो गया आज तो। लेट क्यों होया? बाबू के बताऊं, थमने बेरा तो सै। अरे के बात होगी? वा प्रिया भी न्यू कह रही थी, अक तमन्ना रे किमे रोला कर रहे थे, के बात होगी? रोला तो के था माँ, 50 बार रोटियां की कही, जद एक बार सुनी कि माँ मेरा टिफिन पैक कर दे। क्यों, इसी क्या बढ़ रही थी? फोन में लागी रहे साबत दिन। ये फोन, फोन, के कलेश हो गया? फोन, सारी हाण फोन, कोए मतलब सै मेरे यार, समझा दिया करो। बाबू, मन्ने तो भतेरी समझा ली, कोनी मानदी। एक बात बता भाई, इसी के लुगाई होगी जो अपने मर्द माणस की भी ना माने? बाबू, मान तो जाओगी वा, पर मैं नू सोच जाऊं क्यां नै हाथ ठाया। ना बेटा, इसा काम ना करया करें। और ये के संस्कार हमने दे रखे सैं? न्यू कहा करें, इसा बीरबानी पै ठा दिया, इसा भीत पै ठा दिया। तो माँ, किमे मानदी भी तो कोनी वा। कोई बात ना, बातां ते जो माणस समझे ना, वही बढ़िया हो है। मेरी बात सुन, ये छोरा तो जावै अपना काम पे, और बहू ने समझाइए, सारी हाण फोन में अच्छी बात कोनी ना। समझाण में तो कसर ना घाल रखी, न्यू मैं बाकी और समझा दूंगी। माँ, देख ले, तेरे पे समझाई जांदी हो तो समझा ले, नहीं मैं मेरे तरीका ते समझाऊंगा फिर। ना बेटा, तू शांत दिमाग कर और अपनी ड्यूटी पे चल्या जा। जा भाई, ठीक सै अपना काम कर। इतना छो अच्छा ना होता। स्याणी, मन्ने कहता बालक आपस में घुलेंगे, अच्छी बात कोनी, तो समझा ले, ठीक रहेगी। ठीक सै, न्यू कहा करे, अक माणस समझाए तो समझ जा, वा भी बड्डी बात सै, ना तो ठोकर लागे समझे तो फिर इसा समझा, इसा ना समझे। एक बात और, अपना के बनेगा, आप बड्डे स्याणे रहे घर में, जिनके ठोकरें लागी तो। बड्डे स्याणे धरे के धरे रह जा सैं, कोई सुनवाई ना करेगा तो जब बता, न्यू बता, म्हारे बड्डे स्याणे होए का फायदा के सै? ठीक सै, बहू ने समझा दे, रोटी घलवा दे, भूख लाग रही है। ठीक सै, ले घलवाऊं सूं। और के? ये लाडू ले रखे सैं, ये खा ले इतने कदा। मेरे हाथ ले ये। ओहो, के नाम लेके ल्याऊं थी? खा ले, भूख लाग रही है। तो बालकां हाथ ले जा। बोला, मैं के खाए के नहीं, तो गाबरू बनूंगा। एक के बतेरा मन्ने तो। तमन्ना ए, ए तमन्ना, ए के करण लाग रही सै? हाँ ए। लग माँ बोले है, रहण दे, पाछे जाऊंगी, पहले रील बना ले। देख, सुणन लाग रही सै इसने, पर घणी बेशरम सै, कोई असर नहीं हो रहा। या प्रिया नै बोलूं सूं। प्रिया ए, ए प्रिया। आई माँ। के काम हो गया माँ ने एकदम? हाँ माँ। देख ले बेटी, तन्ने भी बाहर ताई मेरी आवाज सुनगी, पर उस बड़मा ने कोई जवाब नहीं दिया सै, क्योंकि कानां ताई आवाज ना जाती। बुलाई है के तमने? बुलाई थी, के रै कै रुक्के मार लिए। ठीक सै माँ, मैं बुला के ल्याऊँ। जा बुला ल्या। कोई असर नहीं होता ही के? तमन्ना। हाँ बेबे। खड़ी होवेगी कि नहीं? हाँ बेबे। हाँ। माँ ने 50 बार आवाज मार ली, सुण्या क्यों कोन्या? बेबे, मन्ने सुणी कोन्या। ठीक सै, तेरे कानां पे यो फोन लाग रहा है, जद ना सुणी तने। बाहर नै आ एक बै। चलो। दुनिया की नई नई बहुआं नै कामां तै ठिकाणा नहीं, अर एक म्हारी सै, इन्हां फोनां तै फुर्सत कोन्या मिलती। हाँ ए। हाँ माँ। के बात सै? कती ए कानां में डाटे दे के बैठगी के? अड़े बैठ उरे नै। आजा बेटी तू भी। इतने भी बावळे ना होया करें। न्यू है, ठीक सै, नई नई सै, थोड़ा बहुत फोन का शौक हो जाया करे बाळकां नै, पर के हिसाब है में? माँ, वा मैं रील बणाऊं थी। रील जरूरी सै, घर के काम जरूरी हैं? काम तो हो रहा है माँ सारा। तन्ने कितने कर दिए? तड़के सूते उठते ए सब तै पहले यो फोन चाहिए तन्ने, चाहे कोई चाह पाणी भी मत दो। तेरे मुंह तै न्यू सुणे बहुत दिन हो गए, अक माँ मैं यो काम करके आई सूं। बस हम तो न्यू ए सुणां 24 घंटे, मैं तो या रील बणा के आई सूं, या रील बणा के आई सूं। इसके अलावा भी किमे आवे ही भी? बेबे, यो भी काम ही है। यो कौन सा काम सै? बता कौन सा डांगर छकै है इसतै, अक माणस छकै सै? माँ, थमने बेरा तो आत कोनी किमे, अर बस न्यू ही करण लाग जाओ हो। तमन्ना, ये चीज है ना, सारी हद में रह्या करें, लिमिट तै बाहर करती जा रही है तू, अर वा चीज ठीक कोन्या। आपां गांव में रहवां हां, समाज है, सब किमे देखणा पड़े है। के कर दिया बेबे लिमिट से बाहर? आए, हम भी फेर सारे काम धाम नै छोड़ के नै तेरे ही फोन की ढाळ लेके बैठ जावां? रोटी दे देगा यो खाणे नै? ठीक सै माँ, देख, माँ की बातां का बुरा ना मानिए। इब भी इस फोन में बड़ रही है, जब हम बोलण लाग रहे, हम बेवकूफ सां तमन्ना। हाँ ठीक है, बताओ। के बताओ, के बताई है इब तक? न्यू बता दे, तन्ने सुणी एक भी बात म्हारी? मैंने सारी सुण ली, सारी समझ में आ रही है मेरे। ना तो तन्ने न्यू मतलब अक कित तेरा आदमी जा सै, कित ओके लत्ते प्रेस हो हैं, के वो खावे पीवेगा, यो बीरबानी के फर्ज हो सै। किसी बात करे है माँ, मन्ने के बेरा कोनी। सारी बात तेरे सिर ऊपर कै जा रही है, कानां में तो एक भी ना जा रही। ए बेबे, ठीक सै। जा, बणा ले रील। ए माँ, तू इसने किमे ना कह, या आप समझ जाएगी, समझेगी जद। खाणा पीणा ताईं छोड़ राख्या सै इनके चक्करां में। बेरा ए ना, यो फोन हो गया के चाला जा रही है। बेरा ना माँ, के इसका भूत सवार हो रहा है, मेरे तो या भी ना समझ में आ रही। दिमाग खराब कर रही है अपणा भी अर औरां का भी। ठीक सै, आप चाव मिट जाएगा। यो क्यूकर बंद नहीं हो जा? अक जो पाछे तै कर बंद हो जाए, यो में के दिखे ए ना। ए माँ, न्यू थोड़ी होया करे। ये फोनां में तो जो चीज सै, वे तो चालेंगी। अर वा ए बात, जिसका नया नया चाव चढ़े सै, उनमें पागलपन में के तै के हो जा, माँ न्यू भी ना बेरा पाटता ना। इब इस पर तो जो भी चीज या गेरे सै, सारी दुनिया देखे है। बेरा ए ना, सरकार सब क्यां नै बंद कर दे सै, इन्हें बंद ना कर दे। वो पाछे वो एक और चल रहा था, वो नाच्या कूद्या करते, वो भी बंद करवा दिया, इन्हें और बंद कर देते, जी सा आ जा। माँ, ये चीज भी गलत कोन्या, आज की दुनिया नै देखे, बहुत ठीक सै, पर वा बात है, इनका पागलपन ठीक कोन्या। ए बेटी, या ए बात तो मैं कहूँ सूं, न्यू कहा करे सारी चीज सुहामती सुहामती अच्छी लाग्या करे, पर ना, या तो कती बावली हो रही सै इसके पाछे। ए माँ, तू ना तेरा सिर दर्द कर, इतनी दूर गाम में तै पैदल चाल के आई है, मैं तेरे खातर चाह बणा दूँ। ए चाह की तै छोड़ तू, तेरे बाबू की रोटी घाल दे, वो रोटियां की बाट में बैठे सै। ठीक सै। और मेरे भी दिमाग तै बात उतरगी, माँ डाण कने बैठगी। घाल दूँ सूं। छो में आवेगा वो तो। आजा जीत। बाबू आ गया। अजीत, आजा, बैठे हो, बैठे हैं यहाँ पे। चलो। चलो, चाय पानी। आजा, हाँ। बेशरम, तेरे थोड़ी बहुत शर्म सै के नहीं? के हो गया? इस फोन में मगन हो रही, बाबू गेट में आके चला गया और गेल्यां वो ताऊ भी था। बाबू कखारा भी कर सके था। तो तू के सोचे है, बाबू ने कखारा करे है कोन्या? ज्ञान तन्ने ही कोन्या, बाबू ने बहुत सै। ठीक सै बेबे। ठीक सै, नू बता इज्जत के रहेगी मन्ने। वो ताऊ बेरा ना के के सुणा के जागा बाबू ने। मेरे तो न्यू ना समझ में आ रही। आजकल सबने बेरा है, रील बणावे है सब। रील का तो सबने बेरा है, पर तेरी ज्यू बेशरम होके भी कोई ना बनावे। तू बाहर आके न्यू खड़ी उघाड़े सिर, और फिर जब बाबू स्यामी खड़ा है, तो भी तेरे कोई शर्म नहीं। मन्ने बेरा ही कोनी कब आ लिया। जब तेरे बेरा के बात है, वो बता दे रे तू। घणी ऊंची आवाज में बात ना करे। चुप हो जा, इस मुंह ने बंद कर ले। और माँ ने आ जाण दे, आज बहुत हो ली है। आ जाण दे माँ ने। हाँ, डर तो तेरे किसे का सै ना, तू तो सबके ऊपर चौधरण हो रही है। तो मन्ने इसा कर के दिया जो मन्ने डर लगेगा? और इसते बड्डा के करेगी, न्यू बता दे। ठीक सै, काम कर ले अपना, दिमाग खराब कर। आज तो नाश हो गया जम्मा। देख, ताऊ आया था, 2 मिनट बैठे, बोले, बतलावे, होक्का पीवाए, मगर यो हाल देख के ना, अर पायां तै धरती लिकड़ गई। गया न्यूए उठ के बेचारा, इनमें कौन सोच दे, और कोई बाहर भीतर तै बड़ा स्याणा भी आ जा। आण दे रांड ने, आज उसने देखूंगा। आजा, तौला तौला। और देख, तेरा बाबू बाहर बैठा सै, सो में मरया सै। और मैं न्यू कहूं थी, तौला डिग ले, पर ना, तेरा भी उठण ने जी ना करे उड़े तै। तो माँ, अगले ने कपां में चा घाल दी, न्यू छोड़ के ही जाओ। किते जावे ना, उड़े जाके बैठ जाया कर, रांड का घर कानी ध्यान भी कोनी। के बात होगी, इसा ताता क्यों हो रहा सै? सारा बेइज्जती करा दी। बेइज्जती करा दी? हम तो सीधे राह गए सैं, सीधे आए हैं, हमने तो कोई मिल्या भी कोन्या। कोई कोनी मिल्या ने, इब लिकड़ के देखिए कि बराबरी में बैठण जोगी को रहवेगी। इसी के बात होगी, किमे बताओ भी गा। तेरी बहुआं ने बूझ, वो बतावेंगी के हो गया। बहुआं ने? इसा के कर दिया बहुआं ने? बेटा, ना रुक्का मार, मेरा तो जी घबरावे सै। भाभी, तमन्ना। न्यू आ जी के? सुनी कोनी के? थोड़ी शांति रख। रख ली शांति। हाँ बेटी, ये के बात होगी आज? किमे बताओगे भी के? ना माँ, बस वो न्यू है। न्यू है क्यों भाई? पूरी बात बताओ। माँ, ताऊ अजीत आया था घर ने बाबू के साथ, और तमन्ना बाहर ने आ गई उघाड़े सिर, वीडियो बनावे थी, ना सिर पे चुन्नी थी, और बाबू ने खखारा भी करया था, पर इसका तो ध्यान ए फोन में था। ताऊ ने यो सब देख लिया और बाबू तै किमे किमे कहण लाग गया। सुन ली बे। ना बेटा, या बात अच्छी कोन्या। मेरे हाथ लगाण की जरूरत ना है। आए, तन्ने कती शर्म ना आती? तू के बड़ा बोलण लाग रही है? तेरा सुसरा भी बैठा आड़े। शर्म ने के कर दिया मन्ने? तमन्ना, चुप हो जा तू। अर देवर, न्यू तेरा हाथ उठाणा ठीक ना था। तो न्यू बता दे भाभी, करूँ के मैं? ठीक सै, समझाई भी जा सके है, फिर न्यू मारण तै काम थोड़ी चालेगा। कितनी बार तो समझा लिया, मानना है। तमन्ना, तू भी न्यू देख ले, बाबू बैठा उरे, our new स्यामी बोले है। बैठा के दिखूं भाई इन्ने मैं। बेबे, इसा किमे गलत ना कर रख्या जो तम सारे मेरे सिर पर चढ़ रहे। तमन्ना, पर्दा भी किमे चीज होवे है, जद बड्डे माणस बणा के गए हैं, तो हमने भी कदर करनी चाहिए उस चीज की। कम तै कम न्यू तो सोच ले। मन्ने के बेरा था बाबू आ गया, तू भी न्यू ही कहण लाग रही। तो तू ध्यान तो राख सके है, कमरे में ही बन सके तेरी ये रील तन्ने बनानी है तो। क्यों ध्यान राखो, न्यू खुले नाचो, बेइज्जती करवा रखी सारे। के बेइज्जती करवा दी मन्ने? इब इंसान अपनी मर्जी तै किमे काम भी ना कर सके। बेटी, इंसान अपनी मर्जी तै अच्छे काम करया करे, न्यू घर की इज्जत खराब कोनी करया करे है। हाँ तमन्ना, सही कहे बाबू, इंसान अपनी मर्जी तै खा पी सके है, ओढ़ पहर सके है, घूम फिर भी सके है, पर तमन्ना, न्यू घर की इज्जत खराब नहीं कर सके। ए, के समझावे सै? इसी इसी बातां का असर ना होवे के? भाभी, या न्यू मानण की कोनी है, देख लिया। बस देवर, तू इतना छो ना ठावे। घणा ना बोलो सारा, अर इतना ज्ञान क्यों दे रहे हो? किमे करया ही कोन्या तो। तू दो चार खा लेगी मेरे पे, बता दी है। यो बहम छोड़ दे, एक मार लिया वो गलती तै ही मारा है। बस तमन्ना, चुप हो जा अर भीतर ने चली जा। देख लिया भाई, ये भी समझ में नहीं बहू के तो। कोई बात ना बाबू, मैं समझाऊं सूं। बात तो भाई घणी है बड़ी, को समझो तो। ठीक सै, तू शांति तै बैठ। के ठीक सै, बेइज्जती करवा दी सारे। के कर सका हूँ? ये वो करे किस किस का आगे जिक्र करेगा? मर्द माणस सै वो, अर समझदार सै, इसा बावळा कोन्या जो इसी बातां ने बाहर खंडा के आवेगा। वो तो मर्द माणस सै, इस बहू ने सोचनी चाहिए। ठीक सै, समझावांगे इन्हें भी। समझा ले जाके ना, समझा जाए। भी कुर्ते बदल लूं। ठीक सै।